गोर छू के गोर लागतानी सब केहू के। अब कही लोग कि कहेला गोर लागतारू आ रे, तो गोर छुए के भी पीछे एगो राज बाटे। उ राज बाटे कि आज आइल बाटे मछली। बहुत लोग के घरे हम मछली खइले बानी, लेकिन हमरा घरे जे हम मछली बनेला नु केहू के घरे ना बने। बस ओकर खुशी हम बर्दाश्त ना करत नहीं, एला सोचनी कि रउआ लोग इनके देखा देता स्टेप बाय स्टेप A to Z। हम लोग के सब कुछ देखा देता नहीं कि कौन चीज केमे केंगा लखाएला। सब कोनो से बढ़िया नु छोटकी मछली लागेला। अब की बात झींगो आइल बा 100 रुपए में हितनी चुकी पॉलिथीन में झींगा उठा के दे देलक। हम रहती नु तो ओकरा के दे देलत रहती वापस, लेकिन हम ना गइलनी नु। ऊपर से झींगा लेखन झींगो ना रहे, एला हम उ छुबे ना करी। हम तो सब छोटकी मछली से ही खइनी। ने तरात जाए ने हमनी खात जाए। आधा से ज्यादा तो हमनी तरले खा गइनी। रस वाला से ज्यादा तो फ्राइए निमन लागेला। जेकरा देख के मुंह में पानी आवत होई उ आ सकेला हमरा घरे, लेकिन 12 बजे से पहले ही जल्दी आ जाम, ना तो पता चली कि सब खत्म भइला के बाद जिमा हम नहीं